नमस्कार ओडिशा बारंबार बारंबार बंगोपसागर रे लघुचाप सृष्टि प्रभाव में आपण मैंने समस्त जमी देखा पाते गत किछि दिन है पाखापाखि मासे हो चारि चारिटी लघुचाप सृष्टि है दुईटी अवपात ता सहित 5 ରୁ 7टी घूर्णिबलय सृष्टि है जार फलस्वरूप आम ओडिशा रे तो जहाँ वर्षा काचिला काचिला आम ओडिशा परे परे आपणकर उपर मुंडे ताने छत्तीसगढ़ एवं झारखंड रे मध्य अविश्रांत वर्षा लागिकी मध्य रहिला जार फलस्वरूप आम ओडिशार अधिकांश प्रमुख नदी मानकरे स्पेशली उत्तर ओडिशा उपकूल ओडिशा एवं आभ्यंतरण ओडिशार किछि प्रमुख नदी जेमितिकी आपणकर बुढ़ाबलंग सुवर्णरेखा जलका ता सहित ब्राह्मणी बैतरणी इभिन आपणकर महानदी मध्य फुलिला जो कि किछि जिला मानकरे बन्या परिस्थिति सृष्टि है एबे भी पाखापाखि 20 ରୁ ऊर्ध्व गेट देकी आपणकर हीराकू जल भंडार जल मध्य निष्कासन करा जाउछि पाखापाखि 3 लाख 3.5 लाख क्यूसेक वर्तमान हीराकू जल भंडार मध्य को एंटर करुछि आउ एग्जिट होछि पाखापाखि आपणकर 2 लाख क्यूसेक पर सेकेंड जल वर्तमान निष्कासित होछि जार फलस्वरूप आगकू किछि एरिया मानकरे आहुरी बन्या परिस्थिति संगीन हेइ पारे स्पेशली कटक जिलार बांकी ता सहित जाजपुर केन्द्रापड़ा जिले में मध्य बन्या परिस्थिति संगीन हेइ पारे एहारी मध्य वर्तमान जहाँ किछि बड़ अपडेट अछि आसंता 24 घंटा मध्य पुणी किछि जिला मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित झड़ वर्षार संभावना रही ता सहित मुख्यतः 8 ରୁ 9 दिन पर्यंत परे परे आपणकर पाग सुखिला रहिबो गुळुगुळी गरमर परिमाण बढ़िबो ता सहित खरा तातीर परिमाण मध्य खूब अधिक मात्रा रे वृद्धि पाइबो आउ एहारी भितरे आउ एक बड़ अपडेट आछि विभिन्न इंटरनेशनल वेदर फोरकास्ट मॉडल मानक तरफरु कि आगकू आसंता 9 तारिख 10 तारिख बेल बंगोपसागर रे आउ एक लो प्रेशर एरिया बा आउ एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार मध्य यथेष्ट अधिक मात्रा रे संभावना रही ताहा भी मध्य धीरे धीरे अधिक इंटेंसिफाई हेबो बा अधिक घनीभूत हेबार मध्य यथेष्ट अधिक मात्रा रे संभावना रही जार फलस्वरूप पुणी आम ओडिशा रे वर्षा आरंभ हो लगाण वर्षा प्रबल वर्षा अति प्रबल वर्षा मध्य जारी रहिबो किंतु सेतिकी समय मध्य यह तो पाखापाखि आपंकर अगस्ट 9 तारिख 10 तारिख बेलू आरंभ हो किंतु सेतिकी समय मध्य विभिन्न जिला मानकरे अपराह्न संध्या राति मध्य लाइटनिंग स्ट्राइक बा बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित झड़ वर्षा झड़ तोफान संभावना सहित काल बैशाखी तांडवर मध्य खूब अधिक मात्रा संभावना रही तो प्रकृत में आज आम जाना कि आसंता 24 घंटा मध्य कौ जिला मानकरे केते प्रबल वर्षा पड़ो कौ जिला मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात संभावना खूब अधिक मात्रा रही आउ आगकू लघुचाप जो सृष्टि हो ए लघुचाप प्रभाव में कौ जिला मानकरे लगाण वर्षा प्रबल वर्षा लागिकी मध्य रही पारे ए सबको जानापी निश्चित भिडियोटी को शेष जाए देखा सहित मनकरी एबे ही भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक कर दिंतु डेरी नक आरंभ करवा कौन आपण मैंने समस्त जमी देखापी पाते बर्तमान भी आम ओडिशार किछि जिला मानकरे पाग मेघुआ रही बिजुली घड़घड़ी सहित हल्का झिपिझिपि बुंदाबुंदी टोपाटोपी वर्षा पड़ुछि किंतु मैक्सिमम एरिया मानकरे आपणकर उत्तर ओडिशा पाखर नहीं कि आभ्यंतरण ओडिशा उपकूल ओडिशा पाखर नहीं कि दक्षिण ओडिशा मैक्सिमम एरिया मानकरे मैक्सिमम जिला मानकरे पाग मुख्यतः सुखिला रही सहित एबे भी किछि नदी मानकरे जलस्तर विपद संकेत उपर रही एबे भी किछि जिला मानकरे बन्या परिस्थिति संगीन मध्य रही जेमितिकी आपणकर बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा ता सहित एपटे आपणकर केन्दुझर मयूरभंज ए सब जिला मानकरे किछि ब्लॉक मानकरे बन्या परिस्थिति एबे भी संगीन रही एबे भी बात्या आश्रय स्थली गुड़िक जनसाधारण मानक इभाकुएट करके सुरक्षित स्थान रखा जाइछि आउ राजस्व मंत्री सबुजाक जिलापाल मानक मध्य निर्देश देइछन्ति कि जेपर्यंत बात्या आश्रय स्थली मानकरे जनसाधारण माने रहिथिबे सेते पर्यंत रंधा खाद्य संपूर्ण मात्रा जोगाइबा पई मध्य परामर्श दिया जाइछि ता सहित सुखिला खाद्य रिलीफ खाद्य मध्य संपूर्ण मात्रा रे मौजूद रखिबा पई मध्य परामर्श दिया जानिक रखु एबे भी आपणकर भोगराई बालियापाड़ जलेश्वर ता सहित बस्ता ए ब्लॉक बालेश्वर जिलार ता सहित भद्रक जिलार आपणकर धामनगर पाखर नहीं कि चांदबाली भद्रक सदर ता पाखर नहीं कि आपणकर चांदबाली ब्लॉक किछि एरिया ए सब जिला मानकरे बन्या परिस्थिति सृष्टि होइछि ता सहित जाजपुर किछि एरिया केन्द्रापड़ार राजनगर महाकालापड़ा आली ता सहित पटामुंडई ए सब एरिया मानकरे मध्य बन्या परिस्थिति एबे भी रही आपणकर राजगोविंदपुर मयूरभंज भी मध्य सेम सिचुएशन फॉर्मेशन होइछि सुवर्णरेखा नदी में वर्तमान 5 थर बन्या परिस्थिति मध्य सृष्टि होइछि ता सहित आपणकर हीराकूद डैम रे 20टी गेट खोल जाइए पूर्व आपको कही सारी ये जल निष्कासन होची आगक कटक बांकी में जलस्तर वृद्धि हो पाए किसी एरिया मानकरे बन्या पानी बसी पारे किंतु आउ विभिन्न नदी मानकरे जलस्तर वर्तमान धीरे धीरे ह्रास पाइबा लगिलानी जहाँ किसी राजस्व मंत्री सूचना देइछन्ति कि विभिन्न नदी मानकरे धीरे धीरे जलस्तर ह्रास पाउछि आगक तीव्र गति में ह्रास पाइब कारण आगक बड़ वर्षार संभावना नहीं
आउ ता सहित एई जो एई किछि दिन मध्य जते पर्यंत पाग सुखिला रहिबो एहारी मध्य राजस्व मंत्री मध्य जा किछि बड़ सूचना दैछंती सबु जिल्लार जिलापाल बीडीओ तहसीलदार एबीडीओ मानक निर्देश दैछंती कि तुरंत क्षयक्षतिर आकलन करिकि रिपोर्ट सबमिट करबा पई आउ रिपोर्ट सबमिट कला परे 24 घंटा मध्य सबुठ बड़ अपडेट कि 24 घंटा मध्य बन्या द्वारा जार जी भी क्षयक्षति होती फल फसल पाखर नहीं कि पनीपरिया पाखर नहीं कि धान जो तली रही भी जदि नष्ट होताले संपूर्ण मात्रा सरकारी आकलन हिसाब से समस्त क्षयक्षतिर भरणा सबुठ बड़ कथा कि 24 घंटा मध्य गोटे दिन मध्य समस्त को क्षतिपूरण दि आउ ता सहित जानिक रखु यारी भितर आउ एक बड़ अपडेट आसूसी आपण मानक पूर्व जमी कहली खरा तातीर परिमाण तो आगक 8-9 दिन पर्यंत वृद्धि पाइब किंतु एहारी मध्य आउ एक साइक्लोनिक सर्कुलेशन आउ एक घूर्णिबलय आसंता 8 तारिख 9 तारिख बेलू पुणी उत्तर बंगोपसागर सृष्टि हे जहाँकि धीरे धीरे अधिक इंटेंसिफाई होगी अधिक घनीभूत होगी ताहा भी एक लो प्रेशर एरिया बा लघुचाप क्षेत्र रूप नबार यथेष्ट अधिक मात्रा संभावना रही आउ जितेबाला लघुचापर रूप नब ताहा अधिक घनीभूत हम पुणी ताहा नॉर्थ नॉर्थ वेस्ट डायरेक्शन रे उत्तर उत्तर पश्चिम दिग देई गति करिवो जार फलस्वरूप पुणी उत्तर ओडिशा उपकूल ओडिशा आभ्यंतर ओडिशा और दक्षिण ओडिशा किछि जिला मानकरे लगाण वर्षा प्रबल वर्षा लागिक रहिबार मध्य आगको खूब अधिक मात्रा संभावना मध्य रही जानिबा त लघुचाप प्रभाव में आगको को जिला मानकरे केते प्रबल वर्षा पड़िबो किंतु ता पूर्व जानिक रखंतु बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम अनुगुल ढेंकानाल कंधमाल कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा बौद्ध बलांगीर सोनपुर संबलपुर बरगढ़ देवगढ़ झारसुगुड़ा नुआपड़ा ए सबु जिला मानकरे आसंता 24 ରୁ 48 घंटा मध्य विभिन्न स्थान मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित झड़ वर्षा कालबैशाखी तांडवर संभावना रही सहित स्थाने स्थाने हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षार मध्य आशंका रही से आपण मैंने निहाती अलर्ट रहिबे निहाती सतर्क सचेतन रहिबे ता सहित आपणकर केन्दुझर मयूरभंज सुंदरगढ़ बालेश्वर भद्रक किसी एरिया मानकरे एबे भी वाटर लगिंग बा जलबंदी परिस्थिति मध्य सृष्टि होईछि आगकू धीरे धीरे पागर जेतेबेले परिवर्तन घटिबो ए सबको मध्य जदि अंडरपास मानकरे किंबा आपणकर जो रास्ता ऊपर जदि आंठुए आंठुए पानी एबे भी थिबो ताहाले ताकू तुरंत जिला प्रशासन ब्लॉक प्रशासन म्युनिसिपालिटी प्रशासन द्वारा निष्कासन करबा पई मध्य परामर्श दिया जायछि ता सहित जते दिन जाए शेल्टर सेंटर जो माने रहितिबे बात्या आश्रयस्थल जो माने रहितिबे समस्त को रंधा खाद्य मौजूद करबा पई मध्य जिलापाल मानकू राजस्व मंत्री तरफ परामर्श दि जायछि आ ता सहित सुखिला खाद्य रिलीफ खाद्य मध्य पर्याप्त मात्रा मौजूद रखिबा पई मध्य परामर्श दि जायछि आगको जेहेतु आहुरी किछि डैम मानकर गेट खोली पारे कारण जेहेतु ऊपर मुंडरे वर्षा हेतिला से वर्षा जल मध्य एंटर करूछि जोथि पई कि विभिन्न डैम मानकर जलस्तर वृद्धि पाउछि जोथि पई कि हीराकुद डैम रो 20टी गेट द्वारा मध्य जल निष्कासन होउछि सेमिति रेंगाली आ हदगढ़ डैम रो मध्य गेट को खोला जाय पारे जदि ए गेट मध्य खोला जाय ताहाले पुणी आपणकर बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा किछि एरिया मानकरे पुणी बन्या परिस्थिति सृष्टि हो पारे पुणी किछि चाष जमी उपरे बन्या पानी मध्य लहड़ी खेली पारे से पई मध्य आपण माने निहाती अलर्ट रहिबे निहाती सतर्क सचेतन रहिबे आगको जो लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबो ए लघुचापर प्रभाव को जिला मानकरे पर्टिकुलाली केते मात्रा रहिबो परवर्ती वीडियो मानकरे जणे हेबो कारण जेहेतु आमे माने अधिक लीड टाइम रे अछंती अधिक जेतेबेले निकट भविष्य को जिबा क्लारिटी जेतेबेले आसीजिबो विभिन्न वेदर फोरकास्ट मॉडल मानक सैटेलाइट इमेजेस माध्यम रे जेतेबेले क्लियर इमेजेस आसीजिबो कि को जिला मानकरे केते प्रबल वर्षा पड़िबो लघुचाप जो सृष्टि हेबो तार प्रभाव सबुठ आ को जिला मानकरे अधिक रहिबो केवल लघुचाप रहिबो ना अवपात गभीर अवपात को जिवो जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो आसंता किछि घंटा मध्य विभिन्न वेदर फोरकास्ट मॉडल मानक तरफरु संगे संगे अपलोड कर देबे आपण मानक पाखरे तुरंत जाई कि पहुंची जिवो केमिति चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुतबा घंटी ऑल कले से वीडियो मध्य तुरंत आपण मानक पाखरे जाई कि पहुंची जिवो सेति पई निहाती चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुतबा घंटी ऑल करंतु आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे बर्तन पाग केमिति रहिछि वर्षा पडुछि कि नाही जदि पडुछि केते प्रबल वर्षा पडुछि आपण मानक एरिया मानकरे नदी मानकर जलस्तर वर्तमान कोन अछि जदि जानिछन्ती ताहा भी मध्य कमेंट माध्यम लेखंतु वीडियो भल लागथिले बहु मात्रा समस्त पाखको शेयर करबा सहित छोटिया लाइक वीडियो को दबा पई भूलिबानी जय जगन्नाथ वंदे मातरम।